दवाई लियावांगे तो बुखार होया ना तू कहना नहीं ना मानदा मम्मा पापा का हाँ गम पे है एप्पल खाना है कि नहीं हाँ हाँ टिड्डी कहती मैं नहीं खाना चल ठीक है ना खा मम्मा खा ले पानी पी ले टिड्डी कहती है और मम्मा टिड्डी कहती है मिन्नू दे दे मम्मा दी हाँ बच्चा फिर खामा सवेरे खाएगा चल फिर वो नीनी कर चल फिर चल नीनी करो हेलो बंद कर दो ਸਾਡੇ ਕੋਲ ਤੁਹਾਡਾ ਨੰਬਰ ਨਹੀਂ ਗਿਆ ਹੋਸ਼ ਤੇਲੀਆਂ ਕੀ ਹੋਇਆ ਸੀ ਮੇਰੇ ਪੁੱਛੂ ਨੂੰ ਡਾਕਟਰ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਸੀ गुड मॉर्निंग ਗੁੱਡ ਮਾਰਨਿੰਗ ਕਹਿੰਦੇ ਸੀ हाँ ਸੂਈ ਲਾਈ ਸੀ ਡਾਕਟਰ ਨੇ ना ਅੱਛਾ चेक करा सी चेक करा के डाले आनी ਡਰਿਆ ਨਹੀਂ ना ਇਹ ਗੁੱਡ ਬੇਬੀ ਆ ਮੇਰਾ बाजी डालता है ਬਾਜੂ ਤੇ ਡਰਦਾ ਹੈ ਡਾਕਟਰ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਸੀ गुड मॉर्निंग ਗੁੱਡ ਮਾਰਨਿੰਗ ਇੰਜੈਕਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲਾਇਆ अब लाया मैं ਲਗਾ ਲਓ ਬੇਬੀ लाया ਰਹਿਣ ਤੋਂ ਗਰਮੀ ਆਏਗੀ ਪਾਪਾ ਆਉਂਦੇ ਪਏ ਆ पी करता मैं जो ਐਵੇਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਗੱਡੀ ਸਟਾਰਟ ਹੋਏਗੀ ਤਾਂ ਪੀ ਹੋਏਗਾ अच्छा